भैया चल देने का। अच्छा आओ तनी ये भोजपुरी है, ये भोजपुरी है केहू जाता आप पूछबो कि भैया तो बस आओ तनी उनका बियाह हो गेल मानो ये सब रुकत नहीं खा। अच्छा वही है कि कहवा में जन्म सीता अरे राम जी तो कहवा में कन्हैया जी कहवा में कन्हैया नु हो ललना अभी तो शुरुआत भइल बा, दुकान चालू भइल बा। ले ले कहवा में जन्म श्री राम जी तो कहवा में कन्हैया जी कहवा में कन्हैया नु हो ललना ए ललना कहवा में जन्म गणेश जी तो तीनों रे धारा चारों ओर सोहर मंगल होता। हाँ हाँ कहीं कहीं दर्शावे नहीं हमने कि भगवान जी के जन्म भई, प्रभु श्री रामचंद्र जी के जन्म भई सुख में, हाँ आ जीवन काल उनकर आधा दुख में बीतल बा।